लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। छत्तीसगढ़ पुलिस परिवार एक घौ फेर प्रदर्शन शुरू करने वाला हे। छत्तीसगढ़ पुलिस परिवार ह बताइस के बिलासपुर के नेहरू चौक म 11 मार्च ले धरना प्रदर्शन करने वाला हे। का कुछ कहना हे पुलिस परिवार के, आवा जानबो बिलासपुर ले हमर सहयोगी नीरज कुमार ले। छत्तीसगढ़ पुलिस परिवार एक घांव फेर अनशन अउ धरना प्रदर्शन आंदोलन करे बर फिर बाध्य हो गए हे। का कुछ मांग हे इंखर, कोन तरह ले इमन धरना प्रदर्शन करही, त हमर संग म रोहिणी जी हमर पुलिस परिवार से जुड़त हे अउ जानबो के कोन तरह के उमन ला परेशानी आथे, का नाम से इमन ह धरना प्रदर्शन करे बर बाध्य हे। बताओ, का समस्या हवय आप मन के अउ का करने वाला आप मन? भाई मन ला सादर नमस्कार। मैं रोहिणी कुमार लोनिया, पिछले साल जून 2018 में पुलिस सुधार आंदोलन के दौरान बर्खास्त होए हूँ, जेमा जेल भी गए हूँ। और ओकरे दौरान हमर मन के नवा सरकार अभी जो वर्तमान में हवय, भूपेश जी के सरकार आइस और हमर मन के जोन मांग मुद्दा रहिस हे, ओला पूरा आश्वासन दीन के हमन धीरे-धीरे तुहर जोन भी समस्या हे, वो सब व्यवस्था धीरे-धीरे बनाबो। तो हमन अभी तक के उनकरे आश्वासन म शांति से बैठे रहेन। और कौन तरह के समस्या, का समस्या हे? और समस्या भी फिलहाल आवेदन निवेदन तो बहुत करेन हमन, लेकिन वो सब तो पूरा नहीं हो पाए हे। तो आज के स्थिति में सरकार के अभी बजट भी पेश हो गए, तो ज़्यादा कुछ नहीं, हमन ला सरकार में पूरा भरोसा है, सरकार के ऊपर पूरा भरोसा है, विश्वास है कि ओमन हमर समस्या ला धीरे-धीरे समाधान करही। लेकिन अभी वर्तमान में जोन हमर मांग मुद्दा है, तो मुख्य रूप से सबसे पहली जवान मन के जो प्रताड़ना है, ओकर व्यवस्था बनावे, तत्काल बंद होए वो प्रताड़ना ह। बार-बार आत्महत्या के मामला सामने आवत हे और ओकर साथ-साथ छुट्टी, साप्ताहिक अवकाश के जोन अभी व्यवस्था करे गए हे, तो ओमा कोई ला मिलत हे, कोई ला नहीं मिलत हे। तो इहू ह अनुचित बात हे। सब ला छुट्टी मिलना चाहिए, सबके ओमा अधिकार हे। और ओकर साथ-साथ रिस्पॉन्स भत्ता, तो रिस्पॉन्स भत्ता भी अभी ओहू ला दो गुट में बांट दिए हे, कोई ला मिलत हे, कोई ला नहीं मिलत हे, तो सब ला दे। एमा सीएफ डीएफ दोनों के लिए हमार मांग है, दोनों की व्यवस्था होना चाहिए, कोई अंतर नहीं है दोनों में, दोनों राज्य के पुलिस बल है। और एक और मुद्दा है, मेन मुद्दा, किट पेटी। तो किट पेटी ह का है कि जौन ओमा के सामग्री है, ओला जवान मन जौन इच्छा से जेला ग्रहण करना चाहिए, शौक से जेला पहनना चाहिए, तो वो क्वालिटी, वो ओमा गुणवत्ता नहीं है। तो ओकर जगह म हमन ला किट पेटी की जगह म जो ओकर पैसा बनही, वो भत्ता के रूप में दिए जाए। ये सब मांग ल लेके आप मन कौन तरह के आंदोलन करने वाला? तो मोर कोई बहुत बड़े आंदोलन नो है, एक ठन आग्रह है, निवेदन है। मैं अनशन के तैयारी में हवं और अगले 11 मार्च से अनशन में मैं अनिश्चितकालीन अनशन में बैठे हूँ। कहाँ लग बैठिया, का कुछ रूपरेखा रही, कौन तरह ले? अब रूपरेखा तो अब ऐसे है कि ये अपन बिलासपुर नेहरू चौक में बैठे मैं हूँ और शांतिपूर्वक अनशन है, ओमा कोई हमन सरकार के विरोधाभास वाले बात नहीं है। हमार आग्रह है, निवेदन है, और ओमा पुलिस परिवार के बैनर तले में है बैठिया, पुलिस परिवार के सदस्य मन घलो ओमा साथ दे हैं, सहयोग दे हैं। लगभग कतेक के संख्या में शामिल होई? अब ओला तो भाई मैं अभी नहीं बता सकूं, लेकिन संतोषजनक संख्या बिल्कुल रही, काबर के सबे मन का ये जो मांग मुद्दा है, सबे मन के आवश्यकता है, मोर व्यक्ति विशेष नो है, और ये समस्या से सबे मन गुजरत है। तो एमा बिल्कुल मोला ऐसे आश्वासन मिले है कि हमन बिल्कुल आबो जाबो, संग देबो, और हमू मन अर्जी विनती करबो सरकार से बिल्कुल कि ये व्यवस्था ला बिल्कुल कम से कम जो चार ठो मुद्दा है, एला तो बिल्कुल अभी हम अजट बजट के आवश्यकता नहीं है, एला तो तत्काल वो कर सकत है, है ना। थोड़ा सा एती तेती करे ला पड़ही। तो बाकी जो मांग मुद्दा है, तो हमन ला भरोसा हवय गवर्नमेंट के ऊपर कि बिल्कुल वो धीरे धीरे सब व्यवस्था ला बनाहय। काबर के आज बहुत बड़े ऐतिहासिक परिवर्तन करे है, जोन पुलिस विभाग में छुट्टी के व्यवस्था चालू करे है। तो एकर सेती हमन ला विश्वास है, लेकिन अब छुट्टी के व्यवस्था में ऐसे है कि कोई ला मिलत है, कोई ला नहीं मिलत है, तो इहू ह अनुचित बात है। जैसे भी हो, ओमा व्यवस्था धीरे से बनावे भाई, यही हमार मांग मुद्दा है। त ये रहिसे रोहिणी जी, जेन ह छत्तीसगढ़ पुलिस परिवार के तरफ ले आंदोलन करे बर बाध्य हवय। नेहरू चौक म, बिलासपुर म आंदोलन करही। अउ जो छत्तीसगढ़ पुलिस मन के जो जो समस्या रहिथे, जो उनका छुट्टी के मांग रहिथे, सब समस्या ला लेके आमरण अनशन म बैठने वाला है। जो रोहिणी है, छत्तीसगढ़ पुलिस परिवार संघ ह बैठने वाला है। अउ ए खबर म अउ ज्यादा जानकारी बर हमन आपसे फेर जुड़बो। तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज, अउ मोर संग हे कैमरा पर्सन राहुल, मैं नीरज देवांगन, बिलासपुर से।